दर्शक मन देखथे सर, पिक्चर में कमेंट आथे आपके टीजर ट्रेलर मन में, कोई भी जतना भी छत्तीसगढ़ी पिक्चर हे कि सर यूनिक बनाओ, अलग बनाओ, हमेशा वही मया दुलार वाला पिक्चर। तो छप्पर रहिथे ना अलग ढंग के थोड़ा सा। जी, जी, बिल्कुल। तो वैसने अलग ढंग, देखो का हे, प्यार मोहब्बत आपके जीवन के अभिन्न अंग हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जम्मो झन के फिर स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल सजीव लक्ष्मण। तो संगवारी हो, आज हमन अपन साक्षात्कार के कड़ी ला आगे बढ़ाथन संगवारी हो। हमन आज बात करबो छत्तीसगढ़ी पिक्चर सुकवा। जी हाँ, 10 जनवरी से आपके नजदीक सिनेमाघर में लगने वाला है। तो हमन ओकर डायरेक्टर महोदय मनोज वर्मा जी से बात करबो संगवारी हो। तो आप मन हमर वीडियो में बने रहो अउ के माध्यम से आप मन के समक्ष लाए के प्रयास करबो संगवारी हो। तो आप मन वीडियो ला पूरा देखो। चलो संगवारी हो, चलथन मनोज वर्मा जी से बातचीत करे बर। तो हमर साथ हे सुकवा पिक्चर के निर्देशक सर, आप मन के नाम बता दो। मनोज वर्मा। मनोज वर्मा जी हमर साथ में हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन सुकवा के पिक्चर टीजर ट्रेलर देखे हो, बहुत सुंदर अउ भव्य हे संगवारी हो। एकर पिक्चर, सर के पिक्चर आए रहिसे भूलन the मेज, बहुत बढ़िया पिक्चर रहिसे। तो उम्मीद हे कि हमन ला जाने के प्रयास करबो ना मन कि सर पिक्चर ला वैसी बनाए हे कि एकर से ज्यादा इंटरेस्टिंग बनाए हे। तो सर, आप मन पिक्चर के बारे में बता दो थोड़ा से। भूलन एक अलग जॉनरा के मूवी रहिसे। जी सर। अउ सुकवा अलग हे थोड़ा से। लेकिन मोर जेन ठप्पा रहिथे ना अलग ढंग के थोड़ा सा। जी, जी, बिल्कुल। तो वैसने अलग ढंग के पिक्चर बनाए के कोशिश करे हूँ फिर से। रेगुलर जेन, मतलब जैसे आप मन ला कमर्शियल जे चीज चाहिए तो वो कमर्शियल चीज के साथ साथ ऐसे ऐसे एमा चीज डलाए हे जेला मैं कभी नहीं सुने रहे हूँ ऐसे ढंग के स्टोरी। जी, जी। तो ओला डेवलप करे में थोड़ा टाइम लगिस जरूर मोला। पिक्चर जेन हे ओमा भूत प्रेत जरूर हे लेकिन डराही नहीं। तो अलग ढंग के मूवी हे। जी। अउ एला आप मन बहुत एंजॉय करहू। तो जैसे सर, हमर छत्तीसगढ़ में एक, जैसे कि दर्शक मन देखथे सर, पिक्चर में कमेंट आथे आपके टीजर ट्रेलर मन में, कोई भी जतना भी छत्तीसगढ़ी पिक्चर हे कि सर यूनिक बनाओ, अलग बनाओ, हमेशा वही मया दुलार वाला पिक्चर। तो एकर संदेश दूँ हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला। मैं वही बताता हूँ हर बार कि मोर पिक्चर थोड़ा सा अलग बनाने की कोशिश करता हूँ मैं हमेशा। जैसे भूलन रहिसे, मान लो टेटकू राम भी आप देखे हो, जी हाँ, भी। दू लफाड़ू देखे हो, हाँ। या महूँ दीवाना तहूँ दीवानी। जी। हर पिक्चर में आप ला बैकड्रॉप कुछ अलग ही मिलही। त यहू पिक्चर एकदम अलग ढंग से बने हे। मतलब मैं बतात हूँ ना, ऐसे कहानी मैं कभी नहीं सुने रहे हूँ। जी, जी। त एला ऐसे ताना बाना बुने गे हे कि आप मन बर एकदम इंटरेस्टिंग रही। अउ गांव के जेन हमर कुरीति चलत आत रहिसे बहुत साल पुराने, तो वो कुरीति ला उजागर करे के कोशिश करे गे कि कैसे कैसे महिला मन के साथ होत रहिसे। तो ये सब चीज ला उजागर करे के प्रयास हे हमर सुकवा। दूसर चीज ये हे कि जैसे कमेंट आथे कि भाई आप मन वही प्यार मोहब्बत वाली पिक्चर बनाथो। देखो का हे, प्यार मोहब्बत आपके जीवन के अभिन्न अंग हे। हर आदमी वो स्टेज से गुजरे रहिथे। ऐसे नहीं कि स्कूल कॉलेज नहीं पढ़ही, ओकर कोई चक्कर नहीं चलही, वो सब होथेच। तो जब जीवन के हर चीज ला आप दिखात हो तो ओमा एला छोड़ नहीं सकन हमन। जी सर। तो कहीं अब जैसे भूलन रहिसे, भूलन में जेन भकला हे अउ प्रेमिन हे, ओमन के कोई लव स्टोरी वैसे ढंग के नहीं हे, लेकिन ओमन के रोमांस रहिसे, जी सर, वो दिखत रहिसे। हाँ, वो आपके दिखाए कि यूनिक यूनिक हे, अलग ढंग के। मैं वही बोलत हूँ कि वो आपके जीवन के अभिन्न अंग हे, तो ओला दिखाए ला लगथे, लेकिन मेन स्टोरी जेन रहिथे ना, वो थोड़ा सा अलग रहे, वो मोर कोशिश रहिथे कि आप कहानी के मुख्य धारा वो नहीं होना चाहिए, तो ओकर साथ और भी हे, तो वो सब लेके चलना हे। खाली प्रेम कहानी मोला भी नहीं जमे। तो ओकर पीछे में कुछ ना कुछ ऐसे बात रहे जेन आप ला उजागर करे के कोशिश करे, आप ला जगाए के कोशिश करे। जी, वही मुख्य उद्देश्य हे कि हमर दर्शक मन भी का हे ना, हमेशा नया चाहथे, थोड़ा बहुत मिली लगना चाहिए कि पब्लिक ला भी हमर से रिलेट करता, तभी पिक्चर देखे ला ही हुआ। बिल्कुल। तो वही मुख्य कारण होथे कि आम दर्शक मन के मन में सवाल उठथे कि भाई, ये हमर छत्तीसगढ़ मया दुलार के अलावा पिक्चर नहीं ऐसे वाले। तो आप मन के बिल्कुल सटीक जवाब रहिसे। अउ तो संगवारी हो, पिक्चर आत हे 10 जनवरी के हमर 2025 के, तो जम्मो दर्शक मन ला निवेदन हे कि आप मन सुकवा देखे ला आओ, काबर के हमर मनोज भैया जो पिक्चर बनाथे वो अलग ही टाइप के बनाथे। तो वाकई में पिक्चर अलग बने, आप मन टाकीज जाके देखो अउ पिक्चर ला भरपूर अपन परिवार के साथ एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, धन्यवाद। आप मन बताओ हमन कमेंट करके, अउ काकर काकर आप मन हा साक्षात्कार या इंटरव्यू देखना चाहत हो संगवारी हो कमेंट करके, ताकि हमन हा कोशिश करन।